कम रउआ से एगो सवाल पूछे के बा। पानीपत के युद्ध कहिया भइल रहा? पानी ओनी के झगड़ा हम ना जानी, पानी में बीमा में झगड़ा ना लगेला। दीदी वाह दीदी, नहीं दीदी वाह दीदी, दीदी दीदी। जब राती में लागो रहे झगड़ा तो सुनीलवा देखले रहे, जाके ओकर से पूछो। हम सुनीलवा देखले रहे रात भर उहे जागो रहे। ओ भाई ये क्या है? हमरा इतनी झंझट फंझट ना ठीक लगे, हम झंझट में ना रहेंगे। आप अरे ये तो जनरल नॉलेज के सवाल है, तो सब जानेला। जनरल बेनरल ना जाने नी, जनरल बेनरल का काला हम उकुल ना जाने नी, उतना हमरा नहीं के थी, हम चुपचाप रहते नहीं। बड़े सुनील एड्रेस हाँ सुनील के घर से 10 ट्रेन जल्दी तो उनकर घर में ले जा, चल जा,